जय जोहार संगवारी हो। आप मन जो ये सीजी नेटवर्क चैनल हे, एला सब्सक्राइब करो, लाइक करो और बेल आइकॉन ला जरूर दबाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के दोस्त अउ होस्ट गुलशन देवांगन। तो संगवारी हो, अब बात होही जल, जंगल अउ जमीन के। कुछ समय पूर्व, कुछ माह पूर्व जंगली फिल्म के शूट होय रहिस हे कोरबा शहर में। तो हमन गोठ बात करथन जंगली फिल्म के निर्देशक रवि गुप्ता जी से। सर, आप मन के स्वागत हे चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गाना वगैरह के का कहना है आप, गाना वाना के बारे में का कहना है फिल्म के? हाँ, हमन ये जंगली फिल्म के एक गाना है, आजा गोरी तोला मड़वा म नचाहूँ। ये गाना ला हमन कल बिहन्ना 10 बजे तक टिकटॉक में डालबो। और एमा हमन ऐसे बोलना चाहत हूँ, ये गाना ला हमन टिकटॉक में डालत हन, और जौन आदमी भी ये गाना में बहुत अच्छा स्टेप करके दिखाही ये गाना में, तो ओला हमन ये गाना में शूटिंग करे के मौका देबो, और हो सके तो ओमन ला हम आगू पिक्चर में भी लेबो। त संगवारी हो, आप मन सुने हो रवि गुप्ता जी ला, बहुत ही सुनहरा मौका हवे टिकटॉक यूजर मन बर, टिकटॉक कलाकार मन बर और बहुत सारे कलाकार मन बर। ये जोन जंगली मोर हक के लड़ाई फिल्म कर एक गाना है, कर्मा गाना, आजा गोरी मड़वा में तोला नचाऊं, जेला अपन जॉनर में शूट करहू, ताकि एकर मन के ये कहना है कि वो जोकर स्टेप पसंद आही, ओला ये फिल्म में एज अ डांसर ले जाही। सर, का कहना है आप मन के, का विचार है, वो फिल्म ला शूट करे हो, कैसे कुछ अनुभव रहिस वहाँ के आप मन के? शूटिंग के अनुभव तो बहुत अच्छा रहिस हे। ये मोर छत्तीसगढ़ के पहली फिल्म हवे, जोन हमन 2-3 महीने लगभग हो चुके हे, वो शूटिंग कंप्लीट हो चुके हे और अभी ओकर एडिटिंग काम भी कंप्लीट हो चुके हे। लगभग फ्लोर में आए वाले रहिस के अभी लॉकडाउन की वजह से वो काम रुक गए हे। और कलाकार मन अच्छा सहयोग करे हे, जो लीड हीरो है बॉबी माखीजा भी अच्छा सहयोग करे हे, लीड हीरोइन वीणा सेंद्री भी अच्छा सहयोग करे हमर, और वहाँ के व्यवस्था भी बहुत अच्छा रहिस। का कुछ कहना है अपन के लोकेशन के बारे में? लोकेशन तो बहुत अच्छा रहिस हे। लोकेशन ला लेकर के मोर तैयारी तो 2 साल पहले के रहिस, क्योंकि मैं ये फिल्म ला जब भी चालू करहूँ तो कोरबा के कॉफ़ी पॉइंट जगह में ही मैं शूटिंग करहूँ। और बीच में बहुत जगह भी देखे हूँ लोकेशन में, लेकिन मोला सबसे अच्छा लगिस कोरबा कॉफ़ी पॉइंट जगह, जहाँ मैं वो फिल्म ला पूरा कंप्लीट करे हूँ। अच्छा, आप मन के जो फिल्म जैसे शूट होय रहिस हे, ये कुछ मैसेज, संदेश देथे कुछ ये फिल्म ह? फिल्म के माध्यम से संदेश ये हरे कि आजकल देखत हे कि हर जगह गांव जंगल में पेड़ काट देथे, बड़े-बड़े बिल्डर मन वहाँ मतलब पेड़ काट के वो जगह में बड़े बिल्डिंग खड़े कर देथे। जो जंगल में रहे वाले आदिवासी मन हे, वो मन ला बेघर होके पड़त हे। तो एमा मैसेज ये है कि पेड़ और जंगल ला बचाओ, क्या हमर ये पुरातत्व के मतलब ये सब देन है, पेड़ पौधा और जंगल में जो रहे वाले आदिवासी मन। रवि गुप्ता जी, आप मन की ये प्रथम फिल्म है जो निर्देशित करत हो? हाँ, ये मोर पहली फिल्म है। अच्छा, एकर बाद आप मन के कुछ और फिल्म शूट होने वाला है, वो आने वाला है फ्यूचर में? एकर बाद हमर फिल्म के तैयारी हो चुके हे, जेकर फिल्म के नाम हमन बहुत जल्दी हाईलाइट करबो। बाकी तैयारी पूरा हमर प्री प्रोडक्शन के काम अभी। तो हमन अब गोठ बात करथन ये फिल्म के मुख्य नायिका वीणा सेंद्रे जी से, जो 2019 में ट्रांस क्वीन रह चुकी है, इंटरनेशनल ट्रांस क्वीन। काफ़ी कुछ आज एक ओहदा है, काफ़ी कुछ मेहनत करके ये वो मुकाम पे आए हे और छॉलीवुड में डेब्यू करे पहला फिल्म जंगली मोर हक के लड़ाई से। तो हमन भी गोठ बात करथन, चर्चा करथन का कुछ आज ओकर मन के एक्सपीरियंस रहिस ये फिल्म में। मैडम, आप मन के स्वागत है चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार। तो सबसे पहले वीणा जी, हम आप मन से पूछना चाहबो कि का कुछ खास बात रहिस ये फिल्म में कि आप मन ये फिल्म ल करे हो? सबसे पहले तो जो छत्तीसगढ़ के आदिवासी जो लोग हैं, जेन मन गांव में रहिथे, वो मन ला काफ़ी परेशानी होइस, मतलब ओकर मन के लाइफ में काफ़ी परेशानी रहिथे, काबर बड़े-बड़े इंडस्ट्री, बड़े-बड़े जमीन मन ला ओमन से ले लिया जाथे, छीन लिया जाथे, तो ओमन ला काफ़ी परेशानी होथे। तो उस विषय में हे, एक टॉपिक हे, एक मुद्दा हे इस मूवी में, त मोला ज़्यादा अच्छा लागिस हे और काफ़ी इंटरेस्टिंग भी हे, काबर काफ़ी एक्शन हे, रोमांस हे और भरपूर मात्रा में वीएफएक्स वगैरह भी हे मूवी में। तो एक तरीके से एक कंप्लीट पैकेज हे मूवी हा पूरा। अच्छा, आप मन जो ये फिल्म में एज अ डेब्यू करे हो मुख्य नायिका के रूप में, तो एकर पीछे कोई काकर हाथ हे जो आप मन एक मुख्य नायिका के रूप में अभिनय करत हो ये फिल्म में? देखिए, मैं तो हमेशा से छत्तीसगढ़ के आभारी हूँ, काबर पूरा छत्तीसगढ़ मोला अपन बेटी मानथे और अपन बेटी मान के ही मोला छत्तीसगढ़ अतना सपोर्ट करिस हे कि मैं मिस इंटरनेशनल क्वीन के खिताब घलो जीते हूँ और छत्तीसगढ़ ला, पूरा भारत ला प्राउड फील करवाए हूँ। तो मैं तो यहीच मानता हूँ कि पूरा छत्तीसगढ़ के सपोर्ट हे और प्लस जेन हमर डायरेक्टर सर हे रवि गुप्ता सर, तेकर पूरा सपोर्ट हे मोर साथ में और हमर जोन को-स्टार हे और जितना भी हमर जंगली के टीम हे, काफ़ी सपोर्टिव हे। तो सब झन के सपोर्ट हे और प्यार हे, त काफ़ी अच्छा लागथे ये पिक्चर में। अंतिम में आप मन से एक ठन अउ हम, ये फिल्म के जो गाना है, महू सुने हो, थोड़ा अच्छा लगे है, तो हमन आप मन के जुबान से सुनना चाहबो ये गाना ला, थोड़ा से दो लाइन। अच्छा, वैसे मैं ह एकदम, मतलब, मोला बिल्कुल भी गाना गाए नहीं आए, लेकिन थोड़ा सा शब्द गुनगुनात हूँ। आजा गोरी मड़वा मा तोला मैं नचाहूँ, मोर मया के झुलना मा तोला मैं झुलाहूँ। बस। तो गाना ऐसे हे। और संगवारी हो, हमन कल सुबह 10 बजे ये गाना ला टिकटॉक में रिलीज़ करबो, एकर ऑडियो ला लगभग 60 सेकंड के। और जोन भी ये गाना में टिकटॉक बनाही, जेकर स्टेप, जेकर लुक बहुत अच्छा रही गाना में, तो हमन ओला इस गाना में, हमर संग में, वो गाना में रही, फिल्माए जाही ओला। और आगे हमर जोन मूवी आने वाला है, ओमे भी ओला काम मिलही। और ये गाना के शूटिंग बचे हे, त आप मन जो अच्छा स्टेप करहू और जो अच्छा डांस करहू, वो डांस ला हमन वो हुक स्टेप ला ये गाना में लेके चलबो। त संगवारी हो, आप मन सुने वीणा सेंद्रे जी ला, जोन ह वाकई में एक काबिले तारीफ है, जो एक अच्छा मुकाम में है। आज काफ़ी कुछ मेहनत करके ये लेवल में है, ये स्तर में है, जोन ह छत्तीसगढ़ रायपुर के रहने वाली, मंदिर हसौद में रहिथे रायपुर में, और ये ह इंटरनेशनल क्वीन के खिताब जीतो, तो ये काबिले तारीफ है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अइसने मया दुलार बनाए रखो और आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी नेटवर्क ला लाइक करो, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय।